ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्माचंद द्वारा सुनता मीठे मीठे बच्चे। Unmuted all members. Muted all members. ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्माचंद द्वारा सुनता मीठे मीठे बच्चे। बाबा सभिनि खां पहिरियों कहिड़ी सावधानी ॾियारंदा आहिनि कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो। मां आत्मा परमपिता परमात्मा जी संतान। परमात्मा मुंहिंजी आत्मा जो बाप आहे। जीअं मुंहिंजो रूप आहे हूअं ई मुंहिंजे बाप जो रूप आहे। मां बि निराकार ज्योतिर्बिंदी आहियां त मुंहिंजो बाप बि निराकार ज्योतिर्बिंदी आहे। निराकार अर्थात जंहिंजो शारीरिक आकार न हुजे। मां निराकार आत्मा परम धाम मां हिन सृष्टि ते ईंदी आहियां त साकारी शरीर साकारी चित्र धारण कंदी आहियां। लेकिन परमात्मा भी साकारी चित्र धारण कंदो आहे, लेकिन खुद जो न। जीअं पाण चईंदा आहियूं ये असांजो शरीर आहे, असांजा हथ आहिनि, असांजा पेर आहिनि, लेकिन परमात्मा पंहिंजो शरीर न वठंदो आहे। परमात्मा कंहिंजे गर्भ में अची करे जनम न वठंदो आहे। जेसिताईं आत्मा गर्भ में न ईंदी तेसिताईं उहो पंहिंजो शरीर वठंदी ई न। त परमात्मा जो अवतरण थींदो आहे। ईअं ई हर धर्म स्थापक अवतरित थींदा आहिनि। धर्म स्थापकनि जी आत्मा ॿिए जे शरीर में अवतरित थी करे धर्म जो स्थापन करे पोइ पंहिंजो नयो जन्म वठंदी आहे। जीअं गुरु नानक जी आत्मा आहे त उहो पहिरियों ॿिए जे शरीर में आई, हुन धर्म स्थापन कई, पोइ हुन वञी करे ॿियो नयो शरीर वरितई। छो जी मथां खां आत्मा मथां खां ईंदी आहे धर्म स्थापन करणु। त उहो सुख पहिरियों आत्मा जॾहिं मथां ईंदी आहे त सुख ई ॾिसंदी आहे पंहिंजे जीवन में। लेकिन हिते त जंहिंजा बि पाण धर्म स्थापकनि जी कहानी त ॿुधंदा आहियूं त सभिनि जे जीवन में दुख त आहे न। लेकिन उहो जंहिंजो बि शरीर खे पाण पूजूं था कि इहो गुरु नानक आहे, इहो ईसाइन जो क्राइस्ट आहे, जीसस क्राइस्ट, ऐं जेको बि धर्म जे स्थापकनि जो शरीरनि जे रूप में पाण उन्हनि खे यादि था करूं, उहो हुन आत्मा जो शरीर न आहे। हुन आत्मा में गुरु नानक जी आत्मा, हुन शरीर में हुन गुरु नानक जी आत्मा आई। जीअं गुरु नानक जो चित्र जेको तव्हां यादि कंदा आहियो न, उहो गुरु नानक जो चित्र न आहे। हुन शरीर में गुरु नानक जी आत्मा आई, सिख धर्म जी स्थापना कई, पोइ हुन वञी करे ॿियो सुठो शरीर वरितई, सुख जो जीवन जीअं पहिरियों। हाणे उहो ई सभु धर्म जी आत्मायूं हिते ई आहिनि। धर्म स्थापक कंहिं न कंहिं शरीर में पंहिंजो पार्ट वॼाइनि थी, पंहिंजे धर्म जी पालना करनि था। लेकिन परमात्मा जेको आहे उहो देवी देवता धर्म जी स्थापना कंदो आहे, लेकिन हुनजी पालना केरु कंदो आहे? लक्ष्मी नारायण ऐं राम सीता। श्री परमात्मा खे त शरीर में अवतरण वठिणो हूंदो आहे न, हुनखे शरीर पंहिंजो वठंदो न आहे। हिन करे परमात्मा लक्ष्मी नारायण राम सीता खे पूरो राज्य ॾेई वेंदो आहे। उन्हनि खे पढ़ाए लिखाए लाइक़ ठाहींदो आहे। लाइक़ ठाहे करे उन्हनि खे पंहिंजो उहो पूरो राज्य ॾींदो आहे कि तव्हां मुंहिंजे जेको मां धर्म स्थापन कयो आहे हुनजी संभाल करो। मां जेको धर्म स्थापन करां थो हुन में दुख, अशांति, विकार, ग़रीबी, बीमारियूं, भ्रष्टाचार आदि न थींदो। त परमात्मा बि पंहिंजी आत्माउनि खे एतिरो लाइक़ ठाहे वेंदो आहे, एतिरी शक्तियूं, एतिरा गुण ॾेई वेंदो आहे कि हुननि जे हुन दुनिया में हूंदे हुए हुन दुनिया में कोई भी विकार न हूंदो, कोई भी कूड़, पाप, भ्रष्टाचार न हूंदो, कोई भी बीमारी, रोग, लड़ाई झगड़ा न हूंदो। अहिड़ी दुनिया, अहिड़े धर्म जी स्थापना भगवान करे थो। तॾहिं हिन संगम युग ते, कलयुग जे अंत, सतयुग जे आदि जे विच जो जेको ही संगम युग आहे, हिन ही संगम युग ते अची करे भगवान उहो धर्म जी स्थापना करे थो। हुन धर्म में वञण वारी जेकी आत्मायूं आहिनि हुननि खे लाइक़ ठाहे थो। हिकु हिकु गुण
हिकु हिकु शक्ति हुननि में भरे थो, पहिरियों सम्झाए थो कि इहो गुण हीअं धारण करो, हीअ शक्ति हीअं धारण करो, इन सां इहो फ़ाइदो आहे, इन सां इहो फ़ाइदो आहे। हुन खां पोइ आत्मायूं पंहिंजी महिनत सां उहो गुण शक्तियूं ज्ञान पंहिंजे जीवन में धारण थी करनि। वो जेकी ज्यादा मेहनत कंदियूं, जेकी ज्यादा लायक ठहींदियूं, वो हुते वञी उच्च पद पाईंदियूं। जी स्कूल में भी पढ़ाई पढ़ंदा आहियूं त टीचर त सभिनि खे हिकु जहिड़ो ई पाठ पढ़ाईंदो आहे न, लेकिन कोई ॿार होशियार हूंदा आहिनि, कोई कमज़ोर हूंदो आहे, कोई खे पढ़ण जी इच्छा ई न हूंदी आहे, ज़बरदस्ती माउ पीउ स्कूल में मोकिले छॾींदा आहिनि। त परमात्मा बि जेकी हाणे पढ़ाई पढ़ाए थो सतयुगी दुनिया में वञण जे लाइ, त कोई त ॿार ॾाढी सुठी रीति पढ़नि बि था ऐं ॿियनि खे पढ़ाइनि बि था, पंहिंजे अंदरि ओड़ा गुण शक्तियूं धारण बि था करनि। कोई त कमज़ोर आहिनि, ख़ुदि बि पढ़ी शौक़ु अथनि लेकिन पढ़ी नथा सघनि, त इन करे हुनखे कमज़ोर चईंदासीं। ऐं कोई त इच्छा कोन अथनि पर ज़बरदस्ती ॿुधंदा आहिनि, ज़बरदस्ती ईंदा आहिनि। त बाबा चवनि था कि टई प्रकार जा ॿार बाबा जा बि आहिनि, स्टूडेंट विद्यार्थी। बाबा अची करे स्कूल बि खोले अथई न, ईअं ई बाबा जो 3 प्रकार जा ॿार बि आहिनि। कोई त ॾाढो सुठो लाइक़ु आहे, कोई त चयो मञणु चाहे थो लेकिन शक्ति कोन त करे नथो सघे, कोई त ॿुधी करे बि अनजान थी वेंदो आहे। घर में ॿार बि ईअं हूंदा आहिनि, स्कूल में विद्यार्थी बि ईअं हूंदा आहिनि। त बाबा चवंदा आहिनि मां तव्हांजो बाप बि आहियां, टीचर बि आहियां, सतगुरु बि आहियां। त मुंहिंजा 3 प्रकार जा ॿार बि आहिनि, विद्यार्थी बि आहिनि ऐं फॉलोवर्स बि आहिनि। गुरु जेके चईंदो आहे उहो कंदा आहिनि न, हुनखे मञण वारा। त परमात्मा खे बि जे गुरु कयो आहे, उहो बि केरु त गुरु जे चए ते हले थो, परमात्मा गुरु जे चए ते। कोई हलणु चाहे थो लेकिन हिम्मत कोन अथनि, कोई ॿुधी करे बि अनजान थी वेंदा आहिनि। त बाबा चए त ईअं त मूंसां त सर्व संबंध निभायो, हिकु बि संबंध न छॾिजो। भॻवान सां आत्माउनि खे सर्व संबंध निभाइणा आहिनि। शिवजी जे पाण भक्ति मार्ग में ॻाईंदा आहियूं न, सर्व संबंध तुसां गॾु निभायां, त उहो कॾहिं निभाए सघंदा आहियूं? हाणे ई जॾहिं भॻवानु ब्रह्मा जे तन में ईंदो आहे तॾहिं ई पाण सर्व संबंध परमात्मा सां निभाए सघंदा आहियूं, अनुभव करे सघंदा आहियूं। छोजी संबंध निभाइण जे लाइ शरीर खपे न, जेसिताईं आत्मा खे शरीर न हूंदो त उहो संबंध में कीअं ईंदी? आत्मा जे रूप में त भाव आहे, जॾहिं शरीर वठंदी आहे तॾहिं कंहिंजी माउ ठहींदी आहे, कंहिंजो पीउ ठहींदी आहे, कंहिंजी भेण जो पार्ट वॼाईंदी आहे, कंहिंजे भाउ जे रूप में पार्ट वॼाईंदी आहे। अलॻि अलॻि संबंध शरीर सां गॾु आहे, लेकिन शरीर जे बिना असां सभु आत्मायूं केरु आहियूं? भाव आहियूं, हिकु बाप जी संतान आहियूं। त परमात्मा बि हिन सृष्टि ते अची करे शरीर धारण कयो अथई, छोजी सर्व संबंध पाण आत्माउनि सां उन्हनि खे निभाइणो आहे। छोजी आत्मायूं हिन सृष्टि ते संबंध निभाइण बि भुलिजी वयूं आहिनि कि कीअं सुख शांति सां हिक ॿिए सां संबंध निभायूं। हर संबंध में अशुद्धता आहे, अपवित्रता आहे, हर संबंध में कड़ाहट आहे। हाणे पाण खे सिखाए केरु कि कीअं संबंध में रहूं त सुख शांति ऐं पवित्रता रहे? त हिन करे भॻवानु अची करे ब्रह्मा जे तन में असांखे चए थो कि मूंसां सभु संबंध निभाईंदव त मां तव्हांखे ॿुधाईंदोमांव कि कीअं कंहिंसां कीअं संबंध निभाइणो खपे। माउ सां, पीउ सां, भेण सां, भाउ सां, माउ पीउ हिक ॿिए सां, भाउ भेण हिक ॿिए सां, पति पत्नी हिक ॿिए सां। त सर्व संबंध बि निभाइण परमात्मा हाणे पाण खे सिखाए थो। छोजी परमात्मा ख़ुदि त मिठो आहे न, ख़ुदि त आहे ई सुठो। त पाण बि जॾहिं हुन सां गॾु संबंध निभाईंदासीं त पाण खे बि उहो मिठो ठाहींदो, पाण खे बि सेखारींदो आहे कि कीअं सुख शांति सां हर संबंध निभायो। कॾहिं हिन संगम युग ते, कलयुग जे अंत सतयुग जे आदि जे विच जे समय संगम युग ते थोरे से समय में भॻवानु पाण खे
केॾी सारियूं ॻाल्हियूं सिखाए वेंदो आहे न। बाक़ी समय त भॻवानु सृष्टि ते ईंदो न आहे। ये थोरो सो ई समय आहे जॾहिं भॻवानु हिन सृष्टि ते अची करे पाण सभिनि आत्माउनि सां मिलंदो आहे, पाण सां ॻाल्हाईंदो आहे, पाण खे ॾिसंदो आहे। बाबा चए थो मां तव्हांजी उथणी वेहणी सभु कुझु ॾिसंदो आहे, लेकिन जेका ॿार मूंखे यादि कंदा आहिनि, मूंखे एतिरो समय थोरी हूंदो आहे कि मां पूरी सृष्टि जी हर आत्मा जो हर सेकेंड ॾिसां कि इहो छा थो करे, इहो ॿार कीअं कमु थो करे, इहो ॿार छा थो सोचे। न, जेकी आत्मायूं मूंखे निराकार रूप में यादि कंदियूं आहिनि सचे मन सां, उनखे मां घड़ी घड़ी ॾिसंदो रहंदसि। जॾहिं तव्हां यादि कंदा आहियो त मुंहिंजी बि न यादि तव्हांखे पहुचंदी आहे, तव्हांजी यादि बि मूंखे पहुचंदी आहे, त मां बि तव्हांखे यादि करिणो आहे त ॾिसंदो आहे कि तव्हां छा छा कीअं कीअं था करो। हिन करे चईंदा आहियूं हर कर्म कंदे बाप खे यादि करो त बाबा बि पंहिंजे हर कर्म ॾिसनि कि ॿार कीअं कर्म थो करे, त पंहिंजे कर्मनि खे सुधारण लाइ पाण खे शिक्षा ॾींदा आहिनि। छो जी कर्म सुधारणा आहे न। हाणे अञा ताईं त पंहिंजा कर्म विकारनि जे वश थी करे पंहिंजी आत्माउनि ते विकर्मनि जो बोझो जमा थी वियो आहे। जेके कंहिं जॻह ते कचिरो जमा थी वेंदो आहे न, त उहो ई आत्मा में विकर्मनि जो बोझो जमा थी वियो आहे। एतिरा पाण बुरा कर्म कया आहिनि विकारनि जे वश, काम वश, क्रोध वश, लोभ वश, मोह वश, अहंकार वश, ईर्ष्या, द्वेष, इन्हनि सभिनि विकारनि जे वश आत्मा एॾा बुरा कर्म कया अथई कि आत्मा में छाप लॻी वई आहे। हाणे हुन एतिरी विकारनि जी छाप खे कीअं हटायूं पाण? त परमात्मा बाप चए थो हर कर्म कंदे उठंदे वेहंदे मूंखे यादि कंदो त तव्हांजी उहा आत्मा ते जेकी छाप मैल चढ़ियल आहे, विकारनि जो बोझो जेको चढ़ियल आहे, उहो सभु ख़तमु थींदो वेंदो और तव्हांजी आत्मा हिकदमि स्वच्छ शुद्ध थी वेंदी, साफ़ थी वेंदी न। साफ़ सुथरी जॻह त ॾाढी सुठी लॻंदी आहे न। ऐं साफ़ सुथरी अगरि पाण कंहिं चीज़ खे साफ़ सुथिरो करूं त साफ़ सुथरी जॻह ते ई रखंदासीं न। हाणे पंहिंजी आत्मा साफ़ सुथरी थी वेंदी, पंहिंजो संस्कार, स्वभाव, उथणी वेहणी, कर्म सुठा थी वेंदा। त बाबा चए थो मां त आत्माउनि खे सुठे शरीर में रखंदमि। अञा त हिन विकारी पतित शरीर में आयो न, ये तो छीछी शरीर आहे, लेकिन हिन ई शरीर में रही करे पंहिंजी आत्मा खे साफ़ करो मूंखे यादि करे। पोइ जॾहिं तव्हां आत्मा साफ़ थी वेंदव, गुलगुल थी वेंदव, फूल मुआफ़िक थी वेंदव, हीरे मुआफ़िक चमकी वेंदव, तॾहिं मां तव्हांखे पोइ सत्संग में वञी करे सुठो प्रदान सुठो शरीर बि तव्हांखे ॾींदमि। शरीर त माउ पीउ सां ई पैदा थींदो आहे, लेकिन हिते विकारनि जो शरीर आहे। सत्संग में योग बल वारो शरीर हूंदो त उहो शरीर बि पवित्र शुद्ध हूंदो। त शुद्ध शरीर जे लाइ आत्मा में शक्ति बि त हुजे कि शुद्ध शरीर पैदा करे सघे। त बाबा चए थो हिते पंहिंजी आत्मा खे शुद्ध करो, शक्तिशाली करो, पोइ तव्हांखे सत्संग में शरीर बि सुठो मिलंदो, निरोगी मिलंदो। जे शरीर में बास, बदबू आदि, गंदगी, रोगी आदि न हुजे। सत्संग में पंहिंजो शरीर बि सुंदर, स्वस्थ, निरोगी हूंदा। अहिड़ी दुनिया, सुठी दुनिया, साफ़ सुथरी दुनिया स्थापन करण लाइ बाबा हिन सृष्टि ते ब्रह्मा जे तन में पाण सां गॾु रात ॾींहुं महिनत थो करे कि मुंहिंजा सभु ॿार साफ़ सुथरा थी वञनि, मुंहिंजा सभु ॿार सुखी शांत थी वञनि, निरोगी थी वञनि। दुनिया में कहिड़ी दुख शांती आहे, भॻवान खे त ॿुधाए में ईंदो आहे न। माण्हू ॿार दुख में सॾु कंदा त भॻवान वटि त ॻाल्हि पहुचंदी आहे, लेकिन भॻवान पंहिंजी मदद करे थो, पर पाण मञो ई नथा त पोइ पाण जी केरु मदद करे सघंदो। छो जी इहो समय आहे कि दुनिया में कोई बि कंहिंजी मदद न करे सघंदो आहे। छो जी अहिड़ी रोगी दुखी जी दुनिया थी वई आहे, कॾहिं बि कंहिंखे कुझु बि थी सघे थो। लेकिन परमात्मा खे त ख़ुदि जो शरीर ई न आहे, थींदो कंहिंखे आहे, शरीर खे ई आहे न, आत्मा खे थोरी कुझु थींदो आहे। ये दुख जेको थींदो आहे, कुझु बि गड़बड़ आदि थींदी आहे,
बल भोगदी आत्मा आहे लेकिन थींदो त शरीर खे आहे न। परमात्मा खे त पंहिंजो शरीर ई न आहे त हुनजी आत्मा त सदैव साफ़ आहे। त हिन समय कहिड़ी आत्मा सभिनि आत्माउनि जी मदद करे सघंदी आहे? परमात्मा जी आत्मा। आत्माउनि जो पीउ परमात्मा जे सिवाय विश्व जी सर्व आत्माउनि में कोई भी अहिड़ी आत्मा न आहे हाणे हिन दुनिया में कि सभिनि जी मदद करे सघे। ऐं कोई काथे बीमार आहे, कोई काथे बीमार आहे, कोई काथे दुखी आहे, कोई काथे दुखी आहे। पाण त न पहुची सघंदा आहियूं लेकिन परमात्मा जी शक्ति त पहुची सघंदी आहे न। पर परमात्मा खे त हेॾा सारा ॿार अथसि। हाणे जेसि ताईं पाण हुनखे यादि न कंदासीं, हुनखे मन जी ॻाल्हि न ॿुधाईंदासीं त परमात्मा ताईं ॻाल्हि पहुचंदी न त उहो मदद कीअं कंदो। त परमात्मा ताईं डायरेक्ट ॻाल्हि पहुचे हुनजे लाइ पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, परमात्मा खे निराकार रूप में यादि करो त पंहिंजे मन जी हर ॻाल्हि परमात्मा ताईं पहुचंदी। ऐं परमात्मा पंहिंजी आत्मा में शक्तियूं भरंदो आहे जंहिंसां पंहिंजा दुख जो समय भी हलचल में न बीते, हिकदमि शांति सां पाण हुन दुख जे समय मां बि निकिरी वञे। त हाणे इहो अभ्यास विझो, छो जी कोई बि समय ते पाण सां गॾु कोई शरीर जो संबंधी हुजे न हुजे लेकिन परमात्मा पाण सां गॾु सदैव रहंदो आहे। त हाणे खां ई जॾहिं अभ्यास विझंदव कि मां आत्मा आहियां, मुंहिंजो बि परमात्मा आहे, मां भी निराकार, मुंहिंजो बाप भी निराकार, मां भी परम धाम जी वासी आहियां, मुंहिंजो बाप भी परम धाम जी वासी आहे। हाणे मां आत्मा पंहिंजे बाप खे निराकार रूप में यादि करां थी। परमात्मा खां मुंहिंजे आत्मा में सर्व शक्तियूं गुण ज्ञान भरजतो थो वञे। ईअं घड़ी घड़ी पंहिंजे पाण खे यादि ॾियारंदा रहो। बसि तव्हांजो शरीर जो संबंधी अथव, बाबा इहे नथो चए कि तव्हां पंहिंजे ॿारनि खे न संभालो, धंधा दौरी न करो, शरीर जे संबंधी सां संबंध न निभायो, सभु कुझु करो लेकिन जेको तव्हांजो अविनाशी संबंधी आहे न परमात्मा, आत्मा जो पीउ जेको परमात्मा आहे न, उन सां गॾु संबंध सभिनि सां निभायो। कंहिंसां बि ॻाल्हायो था त इहे यादि रखो कि मां आत्मा परमात्मा सां गॾु आहियां ऐं हिन आत्मा सां हिन सां ॻाल्हायां थी। हीअं हीअं करे जॾहिं अभ्यास विझंदव तॾहिं तव्हांखे परमात्मा जी सदैव यादि रहंदी। ऐं अगरि साम्हूं वारी आत्मा सां तव्हां ॻाल्हायो था, अगरि हुनखे कुझु मदद खपे, तव्हां त न ॾेई सघंदा आहियो न, छो जो पंहिंजी आत्मा में हाणे एॾी शक्ति न आहे। कॾहिं बि कुझु बीमारी अचे थी, दुख अचे थो, लेकिन अगरि मां आत्मा परमात्मा जी यादि में रही करे साम्हूं वारे सां ॻाल्हाईंदमि त हुन आत्मा में बि शक्ति भरिजी वेंदी आहे कि उहो पंहिंजे दुखनि खां, बीमारियुनि खां दूर थी सघे। त ॾिसो केॾो सहज उपाय आहे न। इहे कॾहिं थी सघंदो आहे? जॾहिं पाण सदैव परमात्मा जी यादि में रही करे हर कर्म करो, कंहिंखे ॾिसूं, कंहिंसां ॻाल्हायूं, कुझु कमु करूं त कंहिंजी यादि में करो परमात्मा बाप जी। जॾहिं इहो अभ्यास पंहिंजो पक्को थी वेंदो तॾहिं पाण ख़ुदि जी बि मदद करे सघंदासीं ऐं साम्हूं जेकी आत्मायूं पाण सां गॾु संबंध निभाइनि थियूं हुन जी बि मदद कंदासीं। परमात्मा जी यादि में कर्म करण सां पंहिंजे घर जो वातावरण बि सुठो थी वेंदो आहे। कॾहिं बि कंहिंखे क्रोध थो अची वञे, कॾहिं बि कंहिंखे कुझु बि थी थो वञे, पाण खे सम्झ में नथो अचे इहो हाणे न सुठो कर्म थो करे, हाणे हुनखे कुझु थी वियो। कीअं थी वियो? छो जो वायुमंडल हवा अहिड़ी थी हले न। त अगरि पाण परमात्मा जी यादि में रहंदासीं त पंहिंजे द्वारा आसपास जी वायुमंडल में भी परमात्मा जी शक्ति पहुंचदी ऐं सभिनि खे मदद मिलंदी। त बाबा चए थो कि हाणे पंहिंजे पाण खे निराकार विचित्र हिन शरीर, देह जी संबंधी, देह जे पदार्थ, देह जी वस्तु सभिनि खे भुलिजो। ॾिसंदे उहे बि न ॾिसो, ॿुधंदे उहे बि न ॿुधो, लेकिन परमात्मा खे सदैव यादि करे पाण हर चीज कंदासीं त पाण खे उहा सही चीज ॾेखारे ॾींदी। बाबा कंहिंखे थो चए ॾिसंदे उहे न ॾिसो? जेके बि ख़राब ॻाल्हियूं आहिनि न दुनिया में, जेके ॾिसण सां पाण खे सुठो न लॻंदो आहे, बुरा बुरा वीचार ईंदा आहिनि, ख़्याल ईंदा आहिनि,
जेकर परमात्मा सां गॾु पाण हर चीज ॾिसंदा हुआसीं त परमात्मा पाण खे यथार्थ चीज ॾेखारींदो कि हुन चीज में छा आहे ॾिसण लाइ कम जी ॻाल्हि। जेकी ॻाल्हि ॿुधूं था परमात्मा जी यादि में ॿुधंदासीं त हुन जेको ॿुधाइण वारो आहे उन ॻाल्हि में आख़िर संत छा आहे। माण्हू वॾी वॾी ॻाल्हियूं करे ॿुधाईंदा आहिनि न, लेकिन पाण खे त थोरे में ई सम्झणो आहे न। परमात्मा जी यादि में रही करे पाण कुझु ॿुधंदासीं बि त पाण खे हुन ॻाल्हि जो सार सम्झ में अची वेंदो कि आख़िर हिन ॻाल्हि जो यथार्थ मतिलबु छा आहे। त बाबा चए थो इहो अभ्यास विझो, ॾिसो एतिरो अभ्यास विझो कि असांजो अंत समय जॾहिं अचे, छोकी कलयुग खां पोइ त सतयुग ईंदो ई सही। सतयुग में त पाण वटि इहो रोगी शरीर न हूंदो न, सतयुग में त पाण खे सुठो शरीर मिलण वारो आहे। सतयुग में जॾहिं पाण आत्मा ई वञण वारा आहियूं त इहो शरीर त छॾिणो पवंदो न। इहा दुनिया त सभु कुझु ख़तमु थींदो, हिते ई स्वर्ग ठहींदो। त बाबा चए थो जॾहिं तव्हां इहो पुराणो शरीर छॾो उन समय तव्हांखे मुंहिंजी यादि हुजे। सम्झो तव्हांजे साम्हूं कोई बि अहिड़ो व्यक्ति या कोई बि अहिड़ी चीज अची वई जेके ॾिसी करे तव्हांखे ड्रिप लॻंदो आहे या घृणा ईंदी आहे, नफ़रत ईंदी आहे, ऐं तव्हांजो उहो ई सेकेंड अंतिम सेकेंड अथव शरीर मां निकिरण जो, त तव्हांखे भॻवान त यादि न रहियो न, बाबा त यादि न रहियो। तव्हां त हुन चीज खे ॾिसी घबरायो था, घृणा थी अचे, त तव्हां शरीर कीअं छॾंदव? उहो घृणा जो संस्कार वठी करे शरीर छॾंदो, हुन नफ़रत जो संस्कार खणी करे शरीर छॾंदो। भई कोई अहिड़ो व्यक्ति अचे जिते तव्हांखे ॾाढो बुरो कमु कयो हुई तव्हां सां, त उहो ॻाल्हि सोचे सोचे तव्हां शरीर छॾे छॾियो, त पोइ त तव्हांजो ॿियो जन्म बि पोइ अहिड़ो ई थींदो। इन करे अंत समय असांजो परमात्मा जी यादि में रहे, हुनजो अभ्यास हाणे ई सभिनि खे माफ़ करो, सभिनि जे मथां दया करो। जंहिं जो बि कयो चलो कयो जो कयो छुट्टी, सभिनि खे मन सां माफ़ करो। तव्हां कंहिंसां कुझु ग़लति कयो त हुननि सां बि माफ़ी मांगे छॾो, मन ई मन में परमात्मा खे यादि करे माफ़ी मांगे छॾो। हुननि खे बि परमात्मा जी यादि में रही करे सभिनि खे माफ़ी ॾेई छॾो। सभु पुराणी ॻाल्हियूं चीजियूं परमात्मा खे यादि करे सभु भुलिजी वञो। बाबा चए थो पंहिंजो घर, पंहिंजो धन, पंहिंजा ॿार सभु सम्झो कंहिंजा आहिनि? परमात्मा जा। घड़ी घड़ी यादि रखो ये परमात्मा जो घर आहे, ये परमात्मा जा ॿार आहिनि, ये परमात्मा जी चीजूं आहिनि। त हिन सां पंहिंजोपन ख़तमु थी वेंदो न, त अंत समय पोइ पंहिंजी चीज बि कोई आहे न, पंहिंजो त परमात्मा आहे। त उहो ई पाण खे पंहिंजो परमात्मा यादि कंदे कंदे अंत समय छॾंदासीं। त बाबा चए थो पंहिंजो लगाव कीअं हटायो, पंहिंजो मोह हर हिकु चीज मां कीअं कढो। सभु कुझु परमात्मा अथसि, परमात्मा जो सम्झो। ये परमात्मा जा ॿार आहिनि, परमात्मा जे ॿारनि जे लाइ रोटी ठाहिणी आहे, परमात्मा जे ॿारनि खे अॼु हीअं थी वियो, परमात्मा जे घर में अॼु हीअं थी वियो, परमात्मा जो धन जो इहो थी वियो। जॾहिं सभु कुझु हुनखे ॾेई करे हुनजो सम्झी करे सभु संभालंदव त पंहिंजो त ममत्व ख़तमु थी वई न, पंहिंजी ज़िम्मेवारी बि ख़तमु थी वई। भई पाण चऊं असां वॾा आहियूं, असांजी ज़िम्मेवारी आहे, तव्हांजो त कुझु होतो ई न, सभु कुझु त परमात्मा जो आहे, त ज़िम्मेवारी बि कंहिंजी थी वई? हुनजी थी वई न। त हुनजी ज़िम्मेवारी आहे त हुनखे ई ॾियो न, उहो ॼाणे, हुनजो कमु ॼाणे। त जॾहिं इहा ज़िम्मेवारी बि हुनखे ॾेई छॾंदव तॾहिं तव्हां हिकदमि ख़ाली थी वेंदव, मन हल्को थी वेंदो न। ऐं मन हल्को थी वेंदो ऐं तव्हां ई परमात्मा खे यादि कंदा रहंदव हर हिकु कर्म कंदे हुए, त तव्हांजे थ्रू परमात्मा हुनखे मदद बि ॾेई सघंदो। तव्हां पंहिंजो पंहिंजो चई करे हुनखे परमात्मा खां मदद ॾियण जी कोशिशि कंदव त मदद न मिलंदी। परमात्मा जो सभु सम्झी करे पोइ सोचो, पोइ परमात्मा हुनखे मदद ॾींदो। त बाबा चए थो हीअं पंहिंजे पाण खे सभिनि जे मोह मां, सभिनि जो तामा ऐं हुननि जो बि तव्हांखे बि हुननि में जेको मोह आहे उहो कढण जो रास्तो इहो ई आहे। कहिड़ो? सभु कुझु हुनजो सम्झो। छा?
मीठी मीठी सिकी लॻे ॿारनि सुठी, माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पण सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे अल्पकाल जे सारे खां अल्पकाल जे सारनि जा किनारा छॾे करे हिकु परमात्मा खे पंहिंजो सहारो ठाहियो। शुजी जीवन में जेका बि सहारा आहिनि वो कॾहिं न कॾहिं त ख़तम थींदा ई सही। जेका सुठो त हिकु परमात्मा खे पंहिंजो सहारो ठाहे छॾियो, जेको न तव्हांखे कॾहिं धोखो ॾींदो, न तव्हांखे कॾहिं छॾे करे काॾे वेंदो, न तव्हांखे हुन सां कुझु दुख थींदो। परमात्मा त आत्मा जो पीउ आहे न, कुझु दुख थोरी ॾेई सघंदो आहे। त अहिड़े सहारे खे पंहिंजो सहारो ठाहे छॾियो त तव्हां जीवन में सदा अॻियां वधंदा रहंदो। स्लोगन आहे ज्ञान नॉलेजफुल अर्थात ज्ञानी आत्मा केरु आहे? जेकी ॻाल्हि अचण खां पहिरियों ई सम्झी वञे कि हीअ ॻाल्हि अचण वारी आहे, हुनखे छा चईंदासीं? ज्ञानी टू आत्मा। पाण परमात्मा सां संग में रहूं था न, त पंहिंजे जीवन में अॻियां छा थियण वारो आहे उहो त हुनखे पतो अथसि। लेकिन अगरि पाण हुन सां गॾु सदा रहंदासीं त हुनखे पंहिंजी हर ॻाल्हि पतो अथसि कि पंहिंजे अॻियां जीवन में छा थियण वारो आहे। त पाण सदैव परमात्मा सां गॾु रहंदासीं त परमात्मा अॻियां छा थियण वारो आहे उन जे लाइ पाण खे पहिरियों खां ई तयारु करे छॾियो आहे। भई ॿार जे जीवन में इहा ॻाल्हि अचण वारी आहे त हुन जे लाइ पाण ॿारनि खे पहिरियों खां ई छा करे छॾियो आहे? तयारु करे छॾियो आहे। अच्छा,